बानी बनारस में हमनी के जौन फिल्म बा पैदल के सवारी ओकर आज प्रमोशन भइल ह, प्रेस कॉन्फ्रेंस भइल ह, सारा लोग उपलब्ध बा। हमनी के निर्देशक साहब भी बानी जौना ये फिल्म जौन बा पैदल के सवारी एकर राइटिंग आ निर्देशन दुनू नीरज सर कैले बानी। बाकी सब कलाकार लोग भी यहाँ उपस्थित बा। हम तो बढ़ले बानी, बाकी असिस्टेंट डायरेक्टर आ प्लस इस फिल्म में कैरेक्टर मास्टर साहब के किरदार हमार बड़ भाई परम सदे आदरणीय 1,08,999 वो 999 के बाद जो एक बच गया है वो अपने भाई के लिए छोड़े हैं। ट्रेलर हमने क्या गई बा प्यारो इंटरटेनमेंट पर 30 तारीख के फिल्म आ रहा बा। तो वह सब लोग से पुनः नहीं हो रहा बा कि फिल्म देखी लोगन। अब बहुत साफ सुथरा फिल्म बनल बा। तो ये साफ सुथरा फिल्म आगे भी लोग बनाओ, एकरा खातिर रउआ लोगिन के ए फिल्म के हिट करावे पड़ी। ई जिम्मेवारी रउआ लोगिन के बा, ई जिम्मेदारी कर्तव्य रउआ लोगिन के बा। अब एकरा में रउआ कुछ करे के नहीं खे, हाँ सिर्फ देखे के सिनेमा रउआ देखी। जहाँ पे अपने की लागी कि ये कुछ सुझाव देवे की जरूरत बा वहाँ सुझाव दी, और बढ़िया लगे तो अपन जान पहचान के लोग के 4 गो 5 10 गो भेज दी कि देखा भाई भोजपुरी ओरिजिनल ई होला, खुशबू मिट्टी के यहाँ से आवेला। हमने के एगो आवरी दावा बा कि ई फिल्म बाबा अपना पोती के भेज सकेलन, मौसा मौसी के भेज सकेलन, फूफा फूआ के भेज सकेलन, चाचा चाची के भेज सकेलन, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड के भेज सकेले, प्रेमी प्रेमिका के भेज सकेला। माने जितना भी रिश्ता धरती पर बनावल बा वो हर रिश्ता एकरा के चाहे तो एक दूसरा के भेज सकेला। हाँ। इतना साफ सुथरा कंटेंट बा कि हर रिश्ता एक दूसरा के लगे भेज सकेला। हाँ। कई शर्मिंदगी ना हो, एकदम ना होई, गारंटी बा। जे लोग कहेला ना कि अरे भोजपुरी फिल्म में अश्लीलता है, क्या देखें, गाली गलौज करता है वो लोग, गाना ऐसा होगा, रफली गाना बजेगा। एमा गाना भी बहुत प्यारा बा, बहुत प्यारा गाना बा। गाना का जब धुन पहले कान में बाजी ना, हे जी रे ये धुन जब कान में टनकी फिल्म में तो बुझाई कि बस बस हम गांव में घुस गई है एकदम। अब बुझाई जे गाँव में हो उ पगडंडी, उ पुरनका साइकिल, उ भाटा ईंटा, हर चीज रुआ बुझाई कि रुआ गाँव में शूट भइल बा। तो ऐसे रुआ सब लोग से पुनः नहीं हो रहा बा कि रुआ लोगों ने फिल्म के देखी, आपन प्यार आशीर्वाद दुलार हमनी के दी, ताकि हमनी ऐसे भी बढ़िया बढ़िया बनाई सब। बजट तनी कम रहा, ऐसे तनी कम बजट के माल बनल हुआ। तो रुआ लोगन जब प्यार देव, जब हमनियों के दुकानदारिया चले लागी तब फिल्मवा एक से बने लागी। कई तरीका होता 30 तारीख के 30 जनवरी को फिल्म रिलीज हो रहा है प्यारो एंटरटेनमेंट चैनल पे। तो प्लीज आप लोग 30 जनवरी तक इंतजार करिए, तब तक ट्रेलर देखिए और ट्रेलर लोगों तक और पहुंचाइए। हाँ। कि ताकि लोग को भी जानकारी हो कि हाँ एक अच्छी फिल्म साफ सुथरी प्योर भोजपुरी में, प्योर जो कहा जाए ना शब्द प्योर भोजपुरी में आई बा। हाँ, धन्यवाद, धन्यवाद, वेरी टेस्टी, आई लव यू।